बहू जी पापा जी। लो पैसा खर्चा करी का। पापा जी रउआ न हमार एकदम पप्पे नियर बानी, बहुत ख्याल रखेनी हमर। हाँ तो ससुर बापे के समान होला। एहो है तो शर्ट आयरन कर दो तो। तोरा से वो कपड़ा नहीं हो कर, दिन भर बेचारी से काम कराओ तो रिलीज जो अपना से कर। ठीक बा। का हो एगो तहे ढंग से काम करे नहीं खियावत का? तू नहर से सीख के आइल बड़ुआ का? तहर माई बाप सिखौले बा का हो काहे के डर तरु कुछ नहीं खियाओ तो के सिखाओ माई बाप काहे कह तरु। पापा जी रउआ बहुत अच्छा बनी। है रुको चुका खाना बनेले बड़ू। तू जाने लू नो कि हम चावल ना खानी तो परोठा काहे ना बनेलू ह? अरे खात काहे नहीं खा तो फुटान ढेले बा जौन मन चुपचाप खो। मम्मी जी हमरा नैहर जाए के मन करता, मम्मी के बहुत याद आवता हमरा।